बा बणोड़ी है, राम रस्ते री बात है सा, किसी की नहीं तो कटोतरी है, नहीं तो किसी की निंद्या है, राम रस्ते री बात है। वाह, वाह। एड़ी बात है के अब सा कलजुग रो टाइम चले, तो कलजुग री आपने एक मन तन सा बात सुणाऊं कि आज देखो कि किसा आय क्रोध है, सैंग बात है, एड़ी बात है, कई में घातां करे, कई में गुतां करे, कई में की करे, प्रेम भाव भी संसार रे में कम है, तो ए कलजुग रा खेला है। देखो कलजुग जी रो वचन है कि भाई एड़ी बात है कि कूड़ करसे, ठगे करसे, उणों रे हूँ सहाय, अन साच रो टेम जातो रह्यो, सतयुग री गादी जाती री, म्हारो टेम है। कूड़ करसे, लोफरा करसे, उणों रे हूँ बेली साथी। वाह, वाह। हाँ, सच्चे तन मन सां सवरण हे के प्रभु रो करसे तो हूँ विरा लाख अक्षर लिखीश। वाह, लाखाराम वाह। साचे मन में धावे है भगवान महाराज ने तो उरा एक अक्षर रा हूँ लाख अक्षर लिखीश। धन हो। माछले मन में ना ले, उए में हूँ लिखाणो को करां। उए ने ओळखीश भाई, ये सच्चो सेवाधारी है भगवान महाराज। वाह, वाह। वो मैं सूं ही ऊपर है। तो सा एड़ी एक समय री बात है, एक दिन री है। तो सतयुग जी तो गादी सौंपे करे कलयुग जी ने, सा रवाना होण ढूका है। जी। बळ बळाण दे करे के भाई, ए पब्लिक, ए राज, ए पाट, ए संसार, कलयुग जी आप रो पूरो है, ए लिखत रे महीना तो आप राजपाट करो, म्हारो टाइम पूरो हो गयो। धन्यवाद। सतयुग जी तो सा जाता तो के सतयुग की बात सुणिए, जको हूँ पब्लिक ना चलाईश, संसार ना चलाईश, राह रीति सा ओ थोड़ो, थे थारो घोड़ो थांबो तो हूँ थोना देख बताऊं। अरे भाई, एड़ी बात है, कलयुग जी थे कहो तो एड़ी बात है, हूँ 5 मिनट घोड़ो थांबो। वाह, वाह। घोड़ो थांबे पो सा, मन तन सा, मनवार मोनी पी। तो कलयुग की कियो के सगा भाई माँ पेट बैठा था, आपरे घरे बैठा था। अजां सूरज उदय हुओ है, पूरा सोरा उंवारे पंडी में वापी के पो उंवारी मती मणोरी कलयुग जी फोर दी। भला फोरी है। के भाईड़ा बात सुणिए, आज तो उजलो दिन उगो है, तीर कबाण ले, तीर कबाण री टेम सा, तीर कबाण ले शिकार को खेलण पा हालो नी। तो शिकार तो एड़ी बात है सा, राजा महाराजा सैंग करता आया, जको राक्षसी भोजन ले, वो अगे भी करता है, आज तक भी करे। जो ब्राह्मण समाज है सा, महाजन समाज है, उणरो अगे ए धंधो है, नको सा आज नहीं नेड़ा जावे। बाबा। तो ए वो न्योरी मती मोड़ी फिरन सा ढळ गया बनवास रे महीने शिकार खेलण। और इयों घोड़ा जको लारे सा, बाप अपल घोड़ा कोई नहीं देखे सा, मनछा रूपी घोड़ा। तो कलयुग जी की काम कियो के सा आगे बाप अपल मनछा रो मृग बणा दीनो हरण। मृग में नहीं समझे तो हरण। हरण बणा दीनो। इयों री नजर पड़ी के अरे भाई, ए जो अपणो नेड़ो थे लादो रो। एक के भाई तू जा तीर कबाण सज जाए, बीजे कहे तू जा। छोटोड़ो भाई बोल्यो के मोटोड़ा बड़ा भाई, आप मैं सो 4 वर्ष पहल शिकार खेलण हुआ नो। आपरी सैंग मैं सो नॉलेज घणी है न। आप जाओ। ए मोटोड़ो भाई सा गयो है तो एड़ी बात है, जाए तीर कबाण सज्यो तो मृग सा पड़ गयो धरती माथे। ए जाए दौड़ जाए आगो पाछो फर्यो तो की कुदरत बणाई कलयुग, एक बळ कुल हरण ने सोने रो तैन एक बळ हरण जेड़ो। जग बाबा। ए साहब आगो पाछो फरी विचार करण वा आत्मा ने कि भाई एक ही कुदरत है। तो मोटोड़ो भाई साहब बोल्यो है कि एड़ी बात है कि साहब भाई अपणा बाप दादा बात करे है कि पुराणी बात के भाई सोवन मृगो। वो सोवन मृगो ए जको अपणे कर्म रो हाथे आयो, जगह जगह कोनी है। हमें लारे सा घोड़ा उवारा मनछा रूपी आता तो सतयुग जी बोल्या है कलयुग ने कहे कि भाई कलयुग जी बात सुणी। हाँ, ए म्हारी राजगादी हती, म्हारो टेम हतो जदे राजा महाराजा रो मूंड जतो जदे हाथियां माथे अंबाड़े करे, घोड़ों माथे झीणो करे, बनवास में खेलण पा जाता, उणरो मूंड जतो जदे। ए तो की है, करे तो कईं को बिगड़्यो। बाबा। हाँ, हमें मने छुट्टी दियो तो हूँ सुधाऊं सा। कलयुग जी बोला कि ना, 5 मिनट अजां ठहरो। अजां थाना मैं देख पूरो को दिखायो, ठहरो। अरे भाई, भले ठहरो। हमें एड़ी बात है, छोटोड़ो भाई मोटोड़े भाई ने कहण ढूको है कि एड़ी बात है कि भाई साहब, हाँ, के अपी घणा सूरबीर हां, बोण विद्या आपां कटी घणी है, सैंग बात है, पण को अपणे सो ऊपर है। आपां में खोसे ले पा गया तो, छिने ले पा गया तो, तो के हालो बनवास में पा छिपो। झाड़ी घणी पड़ी, में छिपां बा। रात समय में घरे आवां। हालो। ऐसा गया, बनवास रे मांयने छिप गया। तो उणरा घोड़ा सा बाप पड़ लारे रा लारे। मनछा रूपी सा उणरा शरीर घोड़ा। कुण देखे संसार? है वो जगह कलजुग जी यांरी भूख छेड़ी आत्मा रे मांयने। भाईड़ा कहे, एक बोले कि भाई हूँ तो सारो, मैं तो जोंखळ झारो ही को कियो। तो कहे, मैं ही को कियो नहीं, मने ताई घणी लागी। तो कहे, हमें यां करो जाओ, छोटोड़े भाई ने, भाई जा जो घरे, तू रोटली बीजी जीमे करे, जोंखळ झारो करे, अन मारे ले रो आ। रात समय में हालसां घरे, कोई नहीं देखे। तो सोनो बोनो कुल अपनो, आपां ने फाबे। हव सा कलजुग जी बड़े दुबारी मतो फोरी है के हमें रोटे घड़ाण ने अंजल करे ल्याण गयो, इयों रो खाणो भोजन जको उए बेते बेते मन में गणती करी कि ये माथे सोनो घणो है तो ये हरण माथे एके बलते है जको 5 किला है, पांच में अधो अध होना है, 2.5 2.5। और ऐसी मती फोरी के 2.5 में की खाणो मना। पांच मने फाबे जदी ठे। तो लारे रुखाळो बैठो, उएरी मती यां री फोरने के ए दिसे पड़्यो, ए नजीक पड़्यो, नजरों रे आगे, ये माथे एके बल उतारे, घणो सारो हो तो 5 किला उसे, पांच में माना 2.5, 2.5 में की खाणो। सा एड़ी बात है, साहरे मनखे अगे सुगड़े कयो है, समझणा के भाई, हिये री खड भरीजण आळी है ही को। वाह, वाह। तो सा हिये री खड तो भरीजे ज कोनी। अरबे खरबे बैठा, फैक्ट्री रा धणी बैठा, कई माया रो को लेखो कोनी, ओई आगे में आगा सा दौड़े रह्या है। आखिर में कुछ नहीं हाले भेळो। एक राम रस्ते री बात सा। ओ गयो घणी आप जीमे करे रोटड़ी जोंखळ झारो करे सा लारे भाई रे रोटे लायो, रुखाळो बैठो हरण उए रे पगां रोटे लायो, जारा कई कियो मैं संखियो जहर पो घाते। संखियो जहर बले एड़े हिसाब रो ऐसा कोंबड़ी सा टीबो पो करे न पगरखी रे मांयने कई रे जूती रे सुए बिचा टीबो दे तो पैरण आळे रे चोटी में झाळ उठे। वाह, वाह। ऐसो बले एक संखियो जहर। नोए सादे सुणी जैसा। भगवान टाळे पासे। अरे, अरे। हमेशा ए लाए रोटे राखे। वो बोल्यो कि भाई तने पेंडो करायो रे, भाईड़ा तने दुखी कियो, दुखी कियो। तो कि ना, बड़ा भाई हूँ को दुखी हुओ न कियो। जग बाबा। हमेशा ओमा सोमा बैठा है तो उमारो घा घोबो नहीं हो सके, घात नहीं हो सके। अन उमारा घोड़ा जोए पड़्या, सतजुग जी ना कलजुग जी जाण नहीं दे। वो देख देखाणो सा। वाह। का कलजुग जी जो रोटे लायो तो वो छोटे भाई री थोड़ी पेशाब री हाजत कराई। ए जाए पांच एक पोंडा परोटो बेसे ने पेशाब करण बैठो लारे, उए मोटोड़े भाई तीर कबनो ले ते बेटी रे बाप रे खाते ही खाबी ने सींचे नहीं फिटो करे। वो कछो में। टाळे जगदम्बा देवी, ये पीठ में आयो ने ये आगी छाती री टिक में नहीं हुए। एक बाबा। धू पट में, हिगरी को नोखे। अब ये कहे भाई, अब तो सोनो ही म्हारो है। अब भाई ने कब्जे कर दीनो। मने जे कई पूछ्यो गांव पसर कभी म्हारे तो फट गयो ठानी, किया ही गयो। आपरे मते गयो सा। जग बाबा, भले। ए 5 किला सोनो म्हारो। ए भोजन पड़्यो आयोड़ो, हमें भूखो क्यों रहो? रोटी भी जीमो। ओ सा संखियो जहर महीना घातेड़ो। यां करे अजा। कोळियो हेक ढाळ्यो कोने गैळ आए, ओए धुए माथे। सतजुग जी बोल्या कि ए की कियो कलजुग जी थो? तो के म्हारे में राज गादी चल है। जिते हूँ एड़े ऐसा वंश वंश में आपत में कटाई खात्मो करे, अड़होणो करी, बीजो बीजे री जरूरत ही को राखो। राखणो है ही को। आज थे देखो तो बे भाई है एक बाप रा, तो जमी माथे लड़े मरीजे रया न मरणा ही पाके। जग बाबा। और एक ससुरे रे बवार है तो एक ही बीजी रे आज सा डिलीवरी हुए तो ऊपर को आवे नहीं जोड़ नहीं। एड़ो वखत चले रह्यो है, ए राम रस्ते री बात है, कई री कटोतरी, ना को बीजी सा को नाराज पे री बात, को बीजी राम रस्ते री बात है। संभारे महीना कोई सुणो सुणो आपरे कुल में घात करणी नहीं, गुती करणी नहीं। प्रेम जैसी चीज कोनी सा, प्रेम भाव सा भव। ए जिंदगी दो दिन री है, बादल री छां, धुंवर रो ते।